जय जोहार संगवारी हो, यूट्यूब चैनल छत्तीसगढ़ उत्सव ला लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो अउ बेल आइकन के बटन ला दबाए बर झन भूलव। धन्यवाद। जय जोहार, जय भारत, जय छत्तीसगढ़। सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। बोलिए अखिल ब्रह्मांड नायक भगवान की जय हो। गुरु पद शीश नवाई के धरो हृदय में ध्यान, शरण पड़े ते लाज रखो, हे मेरे श्री राम। सुरपति नरपति नारीपति सुखधाम, जालपति पशुपति, हे भोले तुझे प्रणाम। आइए हनुमान जी, कथा कहूँ मति अनुसार। प्रेम सहित गद्दी धरो। बैठिए पवन कुमार। जोग लगन ग्रह वार तिथि, सकल भये अनुकूल। चर अरु अचर हर्ष जुत, राम जनम सुख मूल। बोलिए सीताराम भगवान की जय हो, उमापति महादेव की जय हो, पवन सुत हनुमान की जय हो, गोस्वामी तुलसीदास जी महाराज की जय हो। बोलिए पवन धारा धाम उमरपोटी और यहाँ के सभी देवी देवताओं की जय हो। बोलिए अपने अपने माता पिता सतगुरुदेव की जय हो। बोलिए सत्य सनातन धर्म की जय हो। तो कइसे कवरेज क्षेत्र से बाहर हो गए हो? ले उठाव दाई, ले भैया तुंहरो मन से निवेदन, ले गुरुजी तुंहरो मन से, अइसे बगल वाले मन से लेवव। कुर्सी के झगड़ा हे, कका भतीजा ल नी चिन्हों, किडनैप करवा दूं कथे। कुर्सी वाला मन ला उठाना है, चलिएगा। मेरा मुझ में कुछ नहीं, जो कुछ है सब तोर, तेरा तुझको सौंपता, क्या लागे है मोर। बोले सच्चिदानंद भगवान की जय। साहेब बंदगी साहेब। हिंदुस्तान के विश्व धरोहर कालजयी कलिमल हरनी मोक्षदायिनी श्रीमद् रामचरित्र मानस और श्रीमद् रामचरित्र मानस के अनन्य भक्त करुणामयी वात्सल्यमयी मोर मयारू बहिनी मन ला, दीदी मन ला, युवा नौजवान संगवारी मन ला, ए गांव के बुजुर्ग सियान मन ला, हाँसत मटकत खेलत कूदत ये दू चार झन चोरो बोरो बइठे मोर नान्हे नान्हे मयारू भाई बहिनी मन ला, याज्ञवल्क्य भरद्वाज महादेव गिरजा के अवतार, ये विशाल ज्ञान के मंच में रचने वाला नवयुवक शीतला समिति वाले भैया मन बर जोरदार ताली, हमर नौजवान संगवारी मन बर। ना जाने भगीरथी जी महाराज कतका जप करिस होही, तप करिस होही, यज्ञ करिस, साधना करिस मोर मैया, तब ये धरती में गंगा ला प्रवाहित करिस। लंकापति रावण ह ना जाने कतका अपमान सहिस राम के चरण रूपी गंगा ला ले जाए बर। अइसना ये उमरपोटी वाले हमर शीतला नवयुवक दल के हमर जवान भाई मन के महीना से रामायण करवाए बर 1 साल पहिली, 2 साल पहिली विचार बने, मेहनत करिन, एमन ला प्रणाम करों मैं। अवैया, जवैया, गवैया, बजैया, देखैया, सुनैया, अउ अपन अपन ठउर में बइठ के जइसन जइसन करैया, ये जम्मो झन बर प्रशंसा के पुल बंधे हमर पूजनीय गुरुदेव जी उद्घोषक महोदय जी ला। और संग में हमर भाई, तुम्हार चैनल के का नाम हे गा? छत्तीसगढ़ उत्सव चैनल वाले हमर भाई मन ला, हमर साउंड वाले, किशोर साउंड वाले भैया जी ला, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रूप से राम कथा में सहभागी बने आप सबके श्री चरण ला, हमर श्री दाई के दुलार मानस मंडली, ग्राम कन्हारपुरी, विकास खंड गुरूर, जिला बालोद, छत्तीसगढ़, और ये अबोध कलाकार और ये गंवार बंटी गोपाल कुंभज की ओर ले कोटि कोटि चरण वंदन है, जनक हृदय से। तुम्हार अपार भीड़ ला देखत हों त अइसे लागत, अक्का एन बक्का कोन ला कहाव कका, है नहीं? भौतिकता के चकाचौंध में काली यूट्यूब वाले भाई, यूट्यूब वाले भैया, काली एक ठन वैक्सीन वाला गाड़ी देखेंव, माँ कसम धक ले करिस रे भाई। काबर 2 साल पहिली कतको झन मन बगल वाले मन निपट गे, कोन जनी दारी हमर मन के पारी लग जही ता। लइका मन ह 26 जनवरी में नाचे रहिस, टुकुड़धूम अइसे कहिके। बिचारी बिचारा मन के मुंह उदास हो गे रहिस भैया, बीमारी के नाम लेके। तो भौतिकता के चकाचौंध में, यहाँ भीषण कोरोना काल में 2 गज की दूरी और मास्क है, अइसन समय में कोनो मनखे ल काकरो बर उसरत नइ हे। तेला हमर तुहन गांव में 2 बजे बइठ के उसारे के कोशिश करत हन चीज हे। अब उसरतिस त जगह मन पोंडा पर चंदवा दिखत हे, हाथ खलखल ले सिरा गे हे। अभी कट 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 करती 2 बज गे हे नहीं। त जेकर मन ह कथा सुने बर चंगा नइ हे, तेला तारे बर दुनिया में गंगा नइ हे। अउ आप जम्मो झन मन अपन जीवन के बहुमूल्य समय ये मानस ठउर में प्रदान करे हो, एकर बर आप मन मैं सादर चरण वंदन करत हूँ। अउ आवन, जेन प्रसंग में गोठियाए बर हमर उद्घोषक गुरुजी भैया मोला आदेश करे, वो प्रसंग हे श्रीमद् रामचरित्र मानस के प्रथम सोपान बाल कांड। बाल कांड के दोहा क्रमांक 190, कतका? 190। अउ 190 में का हे? एक कन चिंतन करन। गोस्वामी जी के जो लेखनी हे ना मोर भाई हो, मोर दाई हो, इतना परफेक्ट हे, अवधी में लिखे, जहां वर्णमाला ला, जहां लट अलंकार ला, जहां शब्द के बीज मंत्र ला डालना, इतना बेहतरीन मानस ला रस के रख दे हे, जेला हम सहजता से पढ़थन, हमर जइसे अबोध प्राणी मन। एकेच कन चलो ना, कौन से क्रमांक? 190। चलिए मेरे तरफ देखिए, 190, और शून्य को निरंक भी माना जाता है भैया, हालांकि पैसा में शून्य गिने लागथे, नहीं, निरंक। तो अब शून्य को मिटा दिए, कितना बचा? 19, और 1 और 9 के बीच में प्लस करेंगे तो 10, और फिर शून्य को हटा दो, ब्रह्म एको नाति दूसरी, ब्रह्म केवल एक है। और आइए ब्रह्म की प्रगट की कथा मेरे भाग्य में मिले और ब्रह्म की प्रगट की कथा चलते हैं। कहते क्या है? जोग लगन ग्रह वार तिथि रामा, सकल भय अनुकूल रामा। चर अरु अचर हर्ष जूत रामा, राम जनम सुख मूल राम। जब राम के जन्म के पारी आइस भाई, तब पांच एक हो गए। कोन कोन मन? योग, लग्न, ग्रह, वार, तिथि, सकल मतलब सबो झन एक्के हो गए, अनुकूल हो गए। त चर अउ अचर ह भारी खुश हो गए कि राम के जनम ह सुखमूल हे। ये मोर नीचे प्रसंग के लिखे के एकदम सीधा सीधा अर्थ हरे, जेन में शुद्ध तरीका से आप सब कर रख दे हो। आवन, एकर भीतरोधी म खुसर के देखबो, गुरु कृपा म काय पाए एकर खोदियाथन, हमर अउ आपके जीवन बर गोस्वामी जी का लिख दे हमर भैया दीदी हो। एकर पहिली चलो, अब सब ला निवेदन कर देव, जोरदार ताली के साथ बढ़िया जय। अभी नहीं, मैं जय बोलहूं ता। देखा, कका हो, क्षमा चाहत हूँ। ए बीच बीच में कोंटा पाछा के तुमन रोपा लगा थरहा डार हूँ। तुमन एकर कुर्सी से ही डाल, ऐसे सकेल के बैठ जाना, एक साथ ऐसे कच कच के बैठ जाओ भैया, एकर मने लागी। वो बीच ऐसे चंदका चंदका अच्छा या ऐसे खसक के बढ़िया एक डट के बैठो, कुर्सी में बैठो, लेकिन बढ़िया ऐसे बढ़िया आ जाओ काका, तुम्हारो मन से निवेदन, आ जाओ पिताजी। पूजनीय पिताजी आ जाइए ना, आप लोग से भी निवेदन, आइए बढ़िया ऐसे, है नहीं? इधर भाई, एमन कैसे बैठे एकदम बिचारी मन हा, दुबी जामे असन बढ़िया, लग ले है नहीं? तो चल, ये तो भाई बढ़िया ऐसे है, ये दे, अब कैसे लागिस हे? अभी चलो मनी तुमन एकदम हमर पिता के एकदम तगड़ा बुलाना है, ठीक है? बोल शंकर भगवान की, अपन अपन दाई ददा की, अपन अपन घर वाला। त जय कही तुमनी बनी दाई, अपन अपन पत्नी बर अपन अपन पति देवता हे। एला मैं नी कहत, रामायण कहत हे। एक ही व्रत एक पत नेम, काय वचन मन पति पद प्रेम। तुमन बन जाओ गौरी, अउ एक कुर्सी वाला मन बन जाई गौरा, अउ हमन आहन ते मन डड़िया झुकबो, है नी? जोहर जोहर मोर ठाकुर देवता, सेवा लागो हम ठाकुर देवता के बड़ रचोई। अच्छा, तुंहर गांव देवारी मनाथो कि नी मनाव? देवारी दिन गाय पूजा करथो, तुंहर गाय हर ही राय चाहे कहीं खाय, ते देवारी दिन पूजा करबे, गाय के करबे, गधी के नी करा। अइसने अपन अपन पत्नी बर, अपन अपन पति ह, अलवा राय, जलवा राय, करिया राय, गोरिया राय, पीलवा राय, अपन अपन पत्नी बर अपन अपन पति देवता हे दाई। वइसे भी हमर भइया मन कर एक पति हे अउ तुंहर मन कर दू पति हे ना दाई। चलो, दू पति वाले मन दोनों हाथ उठा दे वइसे, अउ एक पति वाले मन एक हाथ अइसे। त नइ हे वो। चलो, बने सुनता करो, कइसे नहीं? एक पति हो रे मोर दीदी, जो तुमन सात भांवर, वहा दे आठ भांवर भाचो। साते भांवर किजार के लानथे, अउ वो सात भांवर वाला कोई गारंटी नहीं रहय। जींस पहनो चाहे पैंट, अत्तर लगाओ चाहे सेंट, कोई नहीं रहता जिंदगी में परमानेंट। कते दिन मारी पीट होबे, सट मारपीट होही, तलाक दी कर गारंटी हे। मैं काकर कहत हंव, तुमन हाथ जोड़ के नहीं कथो, हे स्वामी, हे प्राणनाथ, ए साल हमर घर वाला पेमेंट ह दुगुना हो जातिस भगवान, पांच ठन नरियर चढ़ाओ। जमीन के पति, आकाश के पति, सब्यानक पति, लाइट के पति, माइक के पति, तुंहर पति, इकर पति, अर्थात चराचर जगत पति। अब हो गे नी दाई, त चलेगा, जयकारा हो जाए। बोलिए राजा रामचंद्र की जय हो। भोला गौरी के, हाँ, भोला गौरी के। हंसवा सवार होके चले आओ ना। भोला गौरी के ललना, मुसवा सवारी होके चले आओ ना। हाँ, रिद्धि सिद्धि के गोसैया, मुसवा सवारी होके चले आओ ना। भोला गौरी के ललना, मुसवा सवारी होके चले आओ। चले आबे जी, तैं चले आबे ना। चले आबे जी, तैं चले आबे ना। तैं चले आबे ना, भोला गौरी के, चलो, भोला गौरी के ललना, मुसवा सवारी होके चले आबे ना। रिद्धि सिद्धि के गोसैया, मुसवा सवारी होके चले आबे ना। माता तोर पार्वती पिता महादेवा, लडुअन के भोग लगे संत कर सेवा। माता तोर पार्वती पिता महादेवा, लडुअन के भोग लगे संत कर सेवा। ज्ञान देबे जी, तैं बुद्धि देबे ना। ज्ञान देबे जी, तैं बुद्धि देबे ना। तैं बुद्धि देबे ना। भोला गौरी के जय हो, भोला गौरी के ललना, मुसवा सवारी होके चले आओ। भोला गौरी के ललना, मुसवा सवारी होके चले आबे ना। एक दंत दयावंत चार भुजाधारी, माथे सिंदूर सोहे मूस की सवारी। एक दंत दयावंत चार भुजाधारी, माथे सिंदूर सोहे मूस की सवारी। ज्ञान देबे जी, तैं बुद्धि देबे ना। ज्ञान देबे जी, तैं बुद्धि देबे ना। तैं बुद्धि देबे ना। भोला गौरी के, भोला गौरी के ललना, मुसवा सवारी होके चले आओ। भोला गौरी के ललना, मुसवा सवारी होके चले आबे ना। भोला गौरी के ललना, मुसवा सवारी होके चले आबे ना। भोला गौरी के ललना, मुसवा सवारी होके चले आबे ना। ज्ञान देबे जी, तैं बुद्धि देबे ना। ज्ञान देबे जी, तैं बुद्धि देबे ना। तैं बुद्धि देबे ना। भोला गौरी के जय हो, भोला गौरी के ललना, मुसवा सवारी होके चले आओ। भोला गौरी के ललना, मुसवा सवारी होके चले आबे ना। भोला गौरी के ललना, मुसवा सवारी होके चले आबे ना। भोला गौरी के ललना, मुसवा सवारी होके चले आबे ना। बोल गजानन स्वामी की जय हो। जोग लगन ग्रह मारुति रामा, सकल भय अनुकूल हो रामा। चर अरु अचर हर्ष जुत रामा, राम जनम सुख मूल हो रामा। सिया के राम, राजा राम, सीता राम, राधे श्याम, जय जय राम। अब जम्मो झन मन सोचत हो भैया दीदी हो, एकर नाम हे बंटी, त बने बजाही घंटी, नवा नवा बात ला बताही कहिके। पर कुछ नहीं हे भैया, सूखा तरिया म धपोड़वा कोकड़ा, एक कठ धान देख कइस कठ बोदरा। न तो मोर कर अकल हे, न तो सकल हे, न राग हे, न अनुराग हे। मैं तो तुंहर पहिरे गोड़ के सांटी हंव वो, तुंहर लइका मन के खेले गुल्ली भौंरा बांटी हंव वो। मैं तो राम कथा गुण ल खवइया नानकुन चांटी हंव जी। मैं तो छत्तीसगढ़ बालोद जिला गुरूर ब्लॉक कन्हारपुरी के करिया माटी हंव जी, कन्हारपुरी के करिया माटी हंव जी। मैं अपनी गांव की माटी का खुशबू लेके निकला हूँ। मैं अपनी गांव के बुजुर्गों का दुआएं लेके निकला हूं। यकीं है मुझको एक दिन सफल यूं तो हो ही जाना है। एकर सबो झन काबर बइठे हन? सफल होए बर। काबर? धन असफल होए बर? सफल होए बर ना। यकीं है मुझको एक दिन सफल यूं तो हो ही जाना है, क्योंकि मैं अपने घर से माँ बाप की पाँव छू के निकला हूँ। बोलिए अपने अपने माता पिता सदगुरुदेव की जय हो। आवन भैया दीदी हो, ये कहाँ के चर्चा हे? अयोध्या नगरी के। कहाँ के? अयोध्या नगरी के। अब ये अयोध्या नगरी में जाना हे, जिहाँ भगवान राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न के जन्म होने वाला हे। भगवान के अवतार के कथा हे भैया दीदी हो। तब भगवान कइसे आथे? तब भगवान ला प्रेम से बलाए लागथे। अब हमन प्रेम से बलाथन, हमर बलाए के तरीका, हमर मन में तो सब्र नइ हे गा, हमर मन में इंतजार करे के क्षमता नइ हे। राजा दशरथ हा डोकरा के होत ले इंतजार करिस हे, चौथापन के होत ले, हे नी भैया? तब गोस्वामी जी ला दोहा क्रमांक 188 में लिखना, 88 के नीचे वाला चौपाई में लिखना पड़ गे। एक बार भूपति मन माही, भय ग्लानि मोरे सुत नाही। गुरु गृह गयहु तुरंत महिपाला, चरण लाग कर विनय विशाला। राजा दशरथ के मन में एके बार ग्लानि होइस मोर बहिनी भैया हो कि मोर एको झन लोग लइका नइ हे। कब? चौथापन के आत ले। अउ हमर मन के हा, हमन 1 ले 2 साल बिहाव होन दे, तहन घर में डोकरी का, कइसे नाती नतरानी आत? पथरा लाही, लकर धकर के घानी आधा तेल आधा पानी। भगवान ला बलाए बर जप जप योग साधना करना पड़थे। पिछले जन्म में कर्म करे भगवान ला। जानता हूँ जगत के पिता हो परमेश्वर हो, फिर भी तुमको गोदी में खिलाना चाहता हूँ नाथ। चलता है तुमसे सारा दुनिया का प्रपंच प्रभु, फिर भी तुमको थपकी से सुलाना चाहता हूँ नाथ। ते दुनिया बर भगवान अस गा, निर्गुण ब्रह्म अस, लेकिन मोर सगुन बन के, बेटा बन के आ, तोर इशारा में दुनिया चलथे भगवान, मैं तो अइसे थपकी में बेटा के ही सुताना चाहत हूँ ले। अब हमन कथन भगवान आय नहीं, भगवान कथे मोला प्यार से कोनो बलाय नहीं, हमन कथन भगवान खाय नहीं, भगवान कथे मोला सबरी असन कोनो, करमा असन कोनो खवाय नहीं, बिना बलाय कुकुर बिलई नहीं आय बहिनी, भगवान थोड़ी आही। हाँ? तब पिता बनना हे त राजा दशरथ जइसे पिता बनो, भगवान राम ला पा सको। पिता बनना हे त राजा जनक जइसे पिता बनो, माता जानकी ला पा सको। त हमरो मन घर पिता हे अउ आपो मन घर पिता हे, लेकिन हमर मन घर के पिता मन खाली पिता नहीं हे, त का हे? पूरा खाता पीता हे, हे नहीं? त पिता बनना पड़ी। बोल राजा रामचंद्र की जय हो। भगवान राम ला बलाए बर तीन मार्ग के जरूरत हे दाई। के मार्ग के? तीन मार्ग के। और वो तीन मार्ग सतत हमर जीवन में जब तक के नहीं आही ना, तब तक के भगवान आने वाला नहीं हे। कोनो कोनो मन कथे, आई राजा दशरथ के बड़की घरवाली के लइका नहीं होइस होही, तहन मंझली लान लिस होही, अउ मंझली नहीं होइस तहन छोटकी लान लिस होही। अइसने चलती तो 16,108 एकरो पटरानी रहतिस, हे नहीं गा? राजा घर का पइसा कंकाल दे, हे नहीं? लेकिन नाही, तीन झन रखे के कारण हे, तीन मार्ग ला चतवारना, तीन मार्ग के रास्ता ला तैयार करना। बोले कइसे? अध्यात्म गुरुजी मन कथे का, ज्ञान शक्ति च कौशल्या, क्रिया शक्ति च कैकेयी, सुमित्रा उपासनात् मिता, साक्षात् दशरथ वेदो नृपः। माता कौशल्या कोन ए दाई? ज्ञान हे। माता कैकेयी हा क्रिया शक्ति हे, सुमित्रा हा उपासना हे। मतलब कौशल्या हा ज्ञान मार्ग हे, कैकेयी हा कर्म मार्ग हे और सुमित्रा हा उपासना मार्ग हे। और दशरथ कोन हे? तो धर्म धुरंधर गुण निधि ज्ञानी, हिरदय भगति मति सारंग पानी। अवधपुरी रघुकुल मणि राव, वेद विदित तहि दशरथ नाव। दशरथ कोन हे? धर्म के धुरी धारण करने वाला साक्षात वेद के प्रतिमूर्ति हे कि त उंकर घर में राम आही मोर भैया दीदी हो, हे नहीं? त आवन, राम के पदागमन के समय हे मोर भैया दीदी हो, हम सब झन चलन, कहाँ जाबो? आधा ते मैं दाई मन के नाम ले खड़ा करत हूँ गऊ। एकेच कन कोई से बगल भाई कोई चला देखी, जनम कभी देखे नहीं। बइठ रही तो राहत बने कथा सुनन नहीं रहा, तो लुगड़ा बने लुदलुद ले बहिनी, अइसे। ए साल तीजहा के यार, ते नवा दिखथे बैरी, वह पेटी में डामर गोली भर के रखे रहूं का? अउ जनसंख्या जादा बने ध्यान, यहू मन तो सुनत हे बपरा मन। एक झन कोई यही तरह देखत रही, ए डाहर ध्यान देव दाई, कथा डाहर ला। एकरे सेती मैं कभू कभू कहा था, आज के डेट में नहीं मोर भैया दीदी हो, कथा कहना अउ कथा सुनना बहुत विडंबना हो गे गऊ। विश्वास के तुमन अइसे करो, एकर किराना दुकान एक ठन नरिहर ले लेव। गुर्री गुर्री मत देखो, मोला देव नहीं कहा था मैं। नरिहर ला छील ले, अउ छील ले, अउ तरिया म जा पानी ऊपर फोरबे, फूटही कका, फूटही दाई? क्यों मैया, अइसने कथा कही हो गे भाई। न सुनइया मन के ठिकाना हे। न बोलइया मन के ठिकाना हे। सुनइया ह सुनत हे, कहवइया ह कहत हे, न सुनइया मन करत हे, न बोलइया ह करत हे। अउ मंच में हमरे जइसे जइसे व्याख्याकार मन बइठथे नहीं, तहन बड़े बड़े बात करथे, ऐसा होता है, वैसा होता है, दाई सेवा कर, ददा सेवा कर। कुछ करबे तब होता है, कहेच में होता है। दाई ददा एक भाखा बर, एक भाखा मोर बेटा बहू गोठिया दी, मोर एक कौरा बर पूछ दी, चार घांव खाय ल मत दी, लेकिन एक मीठा जबान दे दी। अइसे कहिके दाई ददा इंतजार करत हे, है नहीं? अउ तें हर मंच में बड़े बड़े भाषण देत हस। कुशल उपदेश देना बहुत रे। दूसरा शिक्षा दे पहिली अपन गिरेबान ला झांक के देखना चाहिए कि मैं कतका पानी में हों। दूसरा शिक्षा देना सहज हे, है नहीं भाई? काबर एक कथाकार ला चाहिए, अगर ये 100 ठन बात बोलत हे तो 20 ला छोड़ दे, सांसारिक जीवन हे, 80 ठन बात एकर जीवन में अमल होना चाहिए, तब तो कथा कहवइया सार्थक हे। त कहाँ पाबे रे भाई, आजकल तो रामायण पढ़इया मन पूरा दोखहा हो गे। सबे झन ला नहीं कहत हों, मतलब ज्यादातर ना 80% मंडली आदमी बने हे, 20% खराब हे, मैं 50% नहीं कहंव। काबर वो 80% वाला मन से मोर अच्छा संबंध हे भैया, अउ वो 20% मन रामायण मंडली बिगाड़ के रख दे। रामायण पढ़ा तब हो, बिहने बिहने राम राम अउ सांझ होई तहन 250 ग्राम। त अइसन रामायण पढ़इया पढ़त हे अउ ते सुनत हस, त पढ़इया ल पाप लगही त लगही, ओकर ले दुगुना पाप तुमन ल लगही। गलती करने वाला से ज्यादा गलती ला सहयोग करने वाला होथे। ठीक हे भैया, गुरुजी, अगर हमला पता चल गे, अतका मेहनत के पैसा लगा हन, खर्चा करे हन, अगर कोनो मंडली वाला पी खा के नशा पानी मंच में चढ़ाथे, अगर ते जान दे तो तुरंत मंच ले नीचे उतार दे। हम इतना बड़ा यज्ञ करे भैया, 2 दिन तक के मेहनत करे, अपने परिश्रम का पैसा लगा रहे हैं गुरुजी, और तुम कहीं से आओगे और पी खा के तो बैठ जाओगे? ये आपकी हाथ में है, ठीक है? कथाकार मन ला भी अंकुश में रखना, ठीक है? कथाकार मन ला थोड़ा थोड़ा बीच बीच में कन हंसी मजाक कर लेना चाहिए। काबर पब्लिक ला थोड़ा बहुत कन खुशी होही, लेकिन ज्यादा हमर मूल भाव का होना चाहिए, कथा विशेष होना चाहिए। कथा हा झंडा हे, अउ ये संगीत अउ हंसी मजाक हा डंडा हे। हमर मूल उद्देश्य हे झंडा फहराना, डंडा हा सहारा देथे। ये संगीत हे, थोड़ा बहुत कॉमेडी वॉमेडी एक आधी करी, यही बर, हाँ, मतलब तुमन ला एकदम सुस्त मत परे कहिके, नहीं ते 3 घंटा बैठे रहना। अभी मुश्किल से मोला आधा घंटा घलो नहीं हे, अब वहा दे देख। अइसने मन बर एक करी खोड़ की कोशिश करे ल पड़थे। बोल राजा रामचंद्र की जय हो। हमर जी कइसे लागथे तेला हम जानबो, रोज जागत हन ते है नहीं भाई। तब बोले काय, हमर मूल उद्देश्य कथा डहर होना चाहिए। कइसनो हे, कथा ला जइसे तरीका से श्रोता समझथे, तइसने समझा। अउ कई बार का होथे, कथा वो स्तर के सुनइया मन ओती के स्तर से बइठे नहीं रहय। अब हमन बड़े बड़े बात कर देथन, कथा सुनइया समझे नहीं आय। एमन का किहिस गा, ओमन तो जीव ईश्वर भी भेद भेद का का कहत रहिसे, ब्रह्म अखिल अइसे कि समझ नहीं आय, अइसे कि। तो जे गावे यही चरित संवारे, ते यही ताल चतुर रखवारे, सदा सुनहि सादर नर नारी, तेन सुरबर मानस अधिकारी। जेन ह कथा ला सजा के, संवार के, सुनने वाला के अंतःकरण बइठार दे, वही सच्चा कथाकार हे। एक कथाकार ला चाहिए अउ सुनइया मन ला चाहिए का? सुन, गुन, तेकर बाद हिरदय में धारण कर अउ जीवन में चरितार्थ कर। कहाँ बाबे? ए पाले सुनत हवे, पाले निकालत हे अइसे। हैं? अइसने तो हो गे। ए रामायण जेन में प्रसंग मिले, ए प्रसंग दर्पण ले कम नहीं हे, का ले कम नहीं हे? और आईना कभी झूठ नहीं बोलती। सूत उठे खड़े हो जा, देख लो तो टिकली लगा के। कोन कहाथे वो दर्पण हा? त कांच के दर्पण हा चित्र संवारथे अउ मानस दर्पण हा चरित्र संवारथे। अइसने एक झन 50-60 साल के डोकरी दाई दीदी, डोकरी दाई वो, जान रहे हो नहीं? दादी अम्मा, मनिहारी वाला देखिस तहन तीर में जाके अइसे झपा गे। अब हमर बहिनी मन के आदत हे, कोनो मनिहारी वाला देखही नहीं, त अइसे भात खोदरी तेला छोड़ के टेक दिस। अउ कोनो मनिहारी वाला नहीं देखही, त एक ठन नखपालिश अइसन मेहंदी ला अइसे टुप ले डालही, नहीं देखत भगवान की। देखा बेटा, एक ठन दर्पण दे। ए दाई, डोकरी के चुंदी पाक गे, आँखी खुसर गे, टारगा तोर दर्पण बने नहीं दिखे, दूसरा वाला देखा। ए ले दाई, चाइना मॉडल के लेटेस्ट दर्पण हे, गाल ह चेपट गे, दांत खुसर गे, तोर यहू दर्पण बने नहीं दिखे बेटा। त कते बने दिखे? त वो बेखन के बने दिखे। कब? जब हमन छोटे रहेन तब। मनिहारी ला कथे, चुप डोकरी कतर के। तोर उमर हे 55 के, दिखबे बचपन के। ये दर्पण के नहीं, तोर उमर के गलती आय। दर्पण ह झूठ नहीं बोले, अउ ये मानस ह झूठ। अंतर अतका हे कि कांच के दर्पण ला देखबे त काम ह जागथे, अउ मानस दर्पण ला देखबे त राम ह जागथे। विश्वास नहीं हे मोर दीदी हो, एको झन बहिनी बने ताजा ताजा ब्यूटी पार्लर ले निकल के आहे, जेकर बिरोनी मस्त अइसे धागा म बने हे, तेला खड़े करा दे दर्पण कर। वो छाती ठोक के कही, "अई ये उमर पोती मोर ले सुंदर कोनो च नहीं।" कोन कहाथे? वो दर्पण कहाथे ना। तो अपन अपन चित्र संवारन, मैं रावण बरोबर हों धन कुंभकर्ण हों, धन राम बरोबर हों, मैं सुपनखा असन हों धन सीता बरोबर हों, आवन मिलावन, त राम के जन्म के पारी हे दाई। देखो, राजा दशरथ गुरु जी कर गिस, गुरु जी निवेदन करिस, गुरु जी किहिस धर्म धीर होइहैं सुचारी, तब सिंगी ऋषि वशिष्ठ बुलावा, पुत्र काम शुभ यज्ञ करवावा, यज्ञ करिस, यज्ञ देवता अग्नि प्रकट हो गे, या हबि बांटि द्रेहु निज जाई, जथा जोग तहाँ भाग बनाई। तीनों झन रानी खीर ला राजा दशरथ बांट दिस, दो रानी दिस तो तीनों झन ला मिला के, तीनों झन रानी गर्भवती हो गे। अउ बढ़िया वो समय आ गे, नौवां ले 10वां के छावा लगत हे अउ भगवान के प्रकट्य के कथा होवत हे। त एला जानना हे, कहाँ जाय लागही? कहाँ जाबो? अयोध्या जाय लागही। तार दई, हमन तो चप्पल वहां कर छोड़ दे हन। अच्छा, चप्पल बगल बगल में रख के बइठे हे। कथा सुनबे बिल्कुल वहां का छोड़े के, ध्यान चप्पले डहार रहे रथे। ठीक हे, अउ ब्रांडेड ब्रांडेड चप्पल या गहना गुरिया नहीं पहिन के आए। ते एकदम ब्रांडेड चप्पल पहिरे, तोर ध्यान कथा म थोड़ी रही, पूरा ध्यान कॉन्सेप्ट बना चप्पल में रही। इसलिए लोकल वाला या तो मोरी साथ बिना चप्पल पहिन के आओ, है नहीं, अब तुहर मर्जी दादा। अब आजकल तो ये जवनहा टूरा मन के नाम ले बिना चप्पल के रस्ता में रेंगल घलो नहीं भाई, दोखहा नाम लेके। वो जे डहार रस्ता देखबे ते डहार जनमनी होली खेले तइसे लाल लाल थूक डार रथे। एकर मुंह में आगी लगे ते मन। हाँ ना गा, रस्ता पर बात कर दी भाई, पहली गोबर में लिपा रहा है, बिना चटई खाय ल बइठ जान, कइसे गा? मांदी मड़वा म जी। त चलो, कहाँ जाबो? त चलो नीडन टिकट कटवाओ, एक साथ चलथन। बस बुकिंग करथन, है नहीं? अब हमन पइसा मइसा नहीं देन भाई, तुमन लेबू। त शरीर ला रहन दे इहिचे, अउ मन ला ले चलो अयोध्या। कहाँ? चलो रे मन आज अयोध्या धाम, चलो रे मन आज अयोध्या धाम। राजा बनकर बैठ गए हैं, राजा बनकर बैठ गए हैं अवधपति दशरथ। चलो रे मन आज अयोध्या धाम, चलो रे मन आज अयोध्या धाम, चलो रे मन आज अयोध्या धाम। अब हमन कहाँ पहुंच गए? अयोध्या नगरी में। कन्हारपुरी में नहीं वो, उमरपोटी ले अयोध्या नगरी में भैया। अब अयोध्या नगरी में खुशी के माहौल चलत हे। बढ़िया तीनों रानी अउ वहाँ जतका झन दाई हे, ते मन बढ़िया भगवान के भजन कीर्तन करत हे। अउ वहाँ नारी मन के सम्मान हे दाई, यत्र नारी पूज्यन्ते तत्र देवता रमन्ते। जहाँ के घर में नारियों की पूजा होगी, नारियों का सम्मान होगा, वही देवता रमन करेंगे। अब काय, चलो, का मिलिस? बोले पांच हा, अउ पांच में पंचमेवा होथे, अउ पांच में परमेश्वर, अउ पांच में पंचामृत, अउ पांच में महाभूत, अउ पांच में ये शरीर। क्षिति जल पावक गगन समीरा, पंच रजित यह अधम शरीरा। तब पाँच के विशेष महत्व हे भैया, पाँच में परमेश्वर घलो थे ना। त पहिली हमन स्कूल में पढ़न त का हे, पंचों के मुंह से परमेश्वर बोलता है कि, लेकिन आजकल के परमेश्वर पंचों के मुंह से परमेश्वर नहीं बोलता है, पूरा घूसखोर बोलता है। काम अच्छा बैठा कोन देन गा, अच्छा सियान बना दे। बड़हर घर के कोनो लइका रही नहीं, तेकर बर नियम ह बदल जाही, अउ कोनो भी गरीबहा घर के लइका बर रही नहीं, त वो नियम ह बदल जाही। त सबके नियम बदल जाथे। जे होही त डर लागी, हमला का डर लागी, त सही तो गोठियात हन हमन। अउ जे होही इसने घूसखोर ते लागी, हमला का लागी। बोल राजा रामचंद्र की जय हो। तब पाँच में विशेष, पाँच के बहुत महत्व हे दाई हो। अउ ये पाँच एक हो गे, त हमन का वाले हरन हमन हा? हमन पाँच वाले, का वाले हन? पंचांग वाले, का हमन हा? पंचांग, तन तुमन कैलेंडर वाले हो। तुही मन हो कैलेंडर, हमन तो पंचांग वाले हन। कैलेंडर वाले मन के नवा साल दिसंबर में आथे, तो की दो हमन केक काटथे, हैप्पी न्यू ईयर 30, पड़म दे। हमर सनातन धर्म में हमर नवा साल पहिली लग जाथे। कब? कब लगथे? ये चैत के महीना दाई आबे मझली, चैत के महीना दाई आबे मझली, बोरे बासी संग मा खवाहूं तोला वो पताल चटनी, बोरे बासी संग मा खवाहूं तोला वो पताल चटनी, ये पताल चटनी दाई पताल चटनी, बोरे बासी संग मा खवाहूं तोला वो पताल चटनी, बोरे बासी संग मा खवाहूं तोला वो पताल चटनी। त हमर कब आथे? चैत में। तब हमर पंचांग हरे ओहा, हमन पंचांग वाले हन, कैलेंडर वाले नोहन, अंग्रेजी वाले हे, अउ हमन हिंदी वाले हन, है नी? चैत, बैसाख, कुंवार, ऐसे वाले, सावन, भादो, ऐसे वाले हमन, है नी गा? त ए चैत में पंचांग एक होथे, अउ पंचांग एक होथे, तब भगवान के प्रगट्य होथे। चलो, पांच ला मिला मोर भैया दीदी हो, काला काला मिलाना हे? योग ला, लगन, ग्रह, वार, तिथि, ए का होइस? पांच होइस नी? आवो, ए पांच ह कइसे मिलत हे? एक कन छोट मुन भगवान ला याद कर लेन, ओकर बाद ये पांच ला मिलाबो। बोलिए राजा रामचंद्र की जय हो। हे हे, ला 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 ला, ला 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 ला। हे हे, ला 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 ला, ला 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 ला। छिन छिन बीते जी तोर जवानी जी, हाय तोर जवानी, कभू भजन नइ गाए जी राम कहानी धीरे धीरे, कभू भजन नइ गाए जी राम कहानी धीरे धीरे। मोर मोर कहिके माया मा फांदे जी, माया मा फांदे, जब आही बड़ोरा ता उड़ी जाबे धीरे धीरे, जब आही बड़ोरा ता उड़ी जाबे धीरे धीरे। जब ले तैं जनम धरे मया मा मता गे, मोर मोर कहिके जी मया मा फंदा गे। जब ले तैं जनम धरे मया मा बंधा गे, मोर मोर कहिके जी मया मा बंधा गे। मोर मोर कहिके तैं मरी जाबे, हाय मरी जाबे, जब आही बड़ोरा ता उड़ी जाबे धीरे धीरे, जब आही बड़ोरा ता उड़ी जाबे धीरे धीरे। गोसई के मया मा फांदे जी, मया मा फांदे। जब आही बड़ोड़ा ता उड़ी जाबे धीरे धीरे, जब आही बड़ोड़ा ता उड़ी जाबे धीरे धीरे, जब आही बड़ोड़ा ता उड़ी जाबे धीरे धीरे, जब आही बड़ोड़ा ता उड़ी जाबे धीरे धीरे। त तुमन कइसे करत रहत हे, बोले अइसे? ए, काय हे? अहू लग बने अइसे कर सकत हो का? चलो, एकेच कर, का? भैया गा, हे मोर दीदी, धीरे से ताली बजा, हाँ, धीरे से ताली बजा। भैया मोर, हे मोर दीदी, धीरे से ताली बजा, हाँ, धीरे से ताली बजा। कोन जनी कोन बेरा छूट जाही तोर डेरा, कोन जनी कोन बेरा छूट जाही तोर डेरा। पन मा भजा सिया राम वाले ना संगी रे, ए मोर संगी, धीरे से ताली बजा, हाँ, धीरे से ताली बजा, ओ, धीरे से ताली बजा, ओ, धीरे से ताली बजा, ओ, धीरे से ताली बजा, हाँ, धीरे से ताली बजा। सिया